नमस्ते प्रणाम। हम गीतकार दुर्गेश बेदर्दी और आज 2 दिन बाद से फिर आज वीडियो बनाओ तनी काहे कि बारिश बहुत ज़्यादा होत रहा हमरा यहाँ तो लाइट के प्रॉब्लम रहत तो आज से शुरू हो गल बा वीडियो बनावल काहे कि अब हर रोज अपलोड करम एक से एक बढ़ के गाना। तो चलिए एगो गाना लिखले बनी रंगदारी जौना के आप सब एल्बम के नाम रख सकतानी बिहार के बाहुबली एल्बम के नाम आराम से रख सकतानी ये गाना में। और डबल रंगदार वाला गाना बा जौन लड़की एगो प्यार करतिया ओकर भी मजनुआ रंगदार बा और जे छेड़ता ये गाना में वो भी बिहार के रंगदार बा। वो टाइप के ये गाना बा काहे कि अगर जे भी जरा भी गावे के हो ये गाना तो हमारा से एक बार पूछ सकता कि भैया ये गाना में कामना हिसाब से गावे के बा तो हम बता देम। तो चलिए आप सबके मुखड़ा सुनावे जा रहा बनी। पहले लड़की के बा तो सुनी कैसे बा कि छुअब तो हो जाई मार हो मजनुआ हवे रंगदार हो। अरे छुअब तो हो जाई मार हो मजनुआ हवे रंगदार हो। केहू न वो कारा से बाचले अरे केहू न वो कारा से बाचले। फिर लड़का के बा कि सारा बिहार के बाहुबली इशारा पर हमारा नाचले बावे पहुँच कहाँ ले पुलिस प्रशासन जांचले। तो ई रहा मुखड़ा जो 90 गोनी तो लड़का के रहा। तो चलिए आप सबके अब अंतरा सुनावे जा रहा तो अंतरा सुनी कैसे बा। तो अंतरा में भी पहले लड़की के बा सुनी कैसे बा। अब मारे ला गोली सीधे कदेला निपाता। फिर लड़का के बा हमारो बारे में तनी कली हपाता। अरे मारे ला गोली सीधे कदेला निपाता हमारो बारे में तनी कली हपाता। फिर लड़की के बा एक बाद से अरे पावर बा इतना धोके धासले अरे पावर बा इतना धोके धासले। फिर लड़का के बा सारा बिहार के बाहुबली इशारा पर हमारा नाचले बावे पहुँच कहाँ ले पुलिस प्रशासन जांचले। तो चलिए रहा अंतरा और हर वीडियो में हम बतावनी कि लास्ट अंतरा खाती आप सब हमरा से संपर्क कर सकतनी। ये गाना के जे भी गावे चाहता तो हम लिख के व्हाट्सअप के माध्यम से भेज देम। जे भी हमार भाई कलाकार गावे चाहता तो ये गाना के लिख के भेज देम व्हाट्सअप से आप आराम से गा सकतनी। और रह गई बात अगर ये गाना में कोनो दिक्कत होता तो हमारा लगे फ़ोन कर सकतनी कि भैया है जा हाई प्रॉब्लम बा तो हम बता देम कि ये गाना के कैसे गावे के बा। और पर्सनली में जे भी गाना लिखावे चाहता हमरा से तो पर्सनली में गाना लिखावे खातिर एक से बढ़ के एक गाना लिखेनी। और पर्सनली में गाना लिखावे खातिर पैसा लगेला और हमारा यहाँ नया म्यूजिक भी बढ़िया बनेला कम बजट में ब्रांड म्यूजिक हमारा यहाँ बनेला बिल्कुल कम पैसा में बढ़िया म्यूजिक बन जाई। ओकरा बाद से जे गाना रिकॉर्डिंग करावे चाहता था हमारे खुद के अपन स्टूडियो बा बालाजी रिकॉर्डिंग स्टूडियो जादवपुर बाजार गोपालगंज बिहार में हमारा स्टूडियो बा। रहे खाए के फुल व्यवस्था बा रहे खाए के पैसा ना लगेला। हमार मोबाइल नंबर नोट कर ली ताकि वैसे बात हो जाए। बाकी तो हम डिस्क्रिप्शन नोट में सब में लगेबे करनी मोबाइल नंबर लेकिन नोट कर ली एक बार। हमारा नंबर बा 99 34 52 99 12 यानी 99 345 29 9 12। हमारा मोबाइल नंबर है 24 घंटा सेवा उपलब्ध बावे आप सब कलाकार खातिर कबू हमरा से बतिया सकतनी। तो चलिए चैनल के सब्सक्राइब करी लाइक करी कमेंट करी और दबा के शेयर करी। नमस्ते प्रणाम हर हर महादेव जय मां सरस्वती जय हो।